स्टेशन ॻोठ ख़ुदा बख़्श खोसो खां सिकंदर खोसो पंहिंजे बेवफ़ा पीरीअ सां गुज़ारियल घड़ियूं सारींदे उमाणे थो हीअ यादि। हर माण्हूअ जी ज़िंदगीअ में हज़ारें हसरतूं हूंदियूं आहिनि, जिन हसरतनि जे आधार इंसान पंहिंजी ज़िंदगी गुज़ारींदो रहंदो आहे। ऐं जॾहिं अचानक ज़िंदगीअ में कंहिंसां अखियूं अटकी पवंदियूं आहिनि त दिलि में मुहबत जी का अहिड़ी चिणग दुखी पवंदी आहे जेका इंसान जी दिलि जो ॾीओ ॿारे छॾींदी आहे, जो इंसान पंहिंजी दिलि जे दुनिया में रोशन थी वेंदो आहे। मुंहिंजा भी निमाणा नैण हिकु चंड जहिड़े चहिरे सां अटकी पिया, जंहिंखे ॾिसण सां जीवन जे जहान में हर ॾींहुं ईद जियां लॻंदो रहियो ऐं आऊं हुनखे कंहिं शाइर जूं सिटूं चवंदो हुयसि। मिठा मूंखे पंहिंजी तूं ॿाहुनि में रखजांइ, कसम आहे तोखे पनाहुनि में रखजांइ, कजल वारी कानीअ जी नाहे ज़रूरत, कजल वारी कानीअ जी नाहे ज़रूरत, रुगो पाक मोहब्बत निगाहुनि में रखजांइ, करे यादि जाना असांखे हमेशह, पीरी यार प्यारा वफ़ाउनि में रखजांइ। ऐं हुनखां मूंखे मोहब्बत में मोटूं मिलंदियूं रहियूं। सुबुह शाम हुन जो दीदार थींदो हुयो, वक़्त जो दरिया बि वहंदो रहियो ऐं ॻोठ जी हर घिटीअ मां गुलनि जी महक हूंदी हुई ऐं आऊं पंहिंजी सॼी हयाती हुन जे नाव करे वेठसि। ऐं अचानक हिन वक़्त जे वहकिरे में हिकु अहिड़ी लहर बि अची वई जंहिं मुंहिंजी ज़िंदगीअ जूं सभु ख़ुशियूं कंहिं ॿेट जियां ॿोड़े छॾियूं। हिकु ॾींहुं हुन जो ख़त मिलियो, जंहिंखे खोलण सां मुंहिंजी दिलि जी दुनिया वीरान थी वई ऐं उन वक़्तु मूंखे उहे कोल करार सभु यादि अची विया जेकी चवंदी हुई त सिकंदर मुंहिंजो त मिंट बि तोखां सवाइ नथो गुज़रे, हर वक़्तु तुंहिंजूं यादूं साण सहेड़े हलंदी आहियां, तोखां सवाइ मुंहिंजी हर ख़ुशी अधूरी आहे, अगरि कॾहिं पाण जुदा थियासीं त आऊं मरी वेंदसि। पोइ आऊं हुन जे चपनि ते हथ रखी चवंदो हुअसि, न चरी, असां कॾहिं बि जुदा न थींदासीं, इहो तोसां वाइदो आहे। ईअं चई हुनखे घर वञण जो चवंदो हुअसि ऐं वरी ख़त बि हुन खां ई मिलियो त मूंखे विसारे छॾ। मुंहिंजे माइटनि ऐं मुंहिंजी पसंदि ते मुंहिंजो हिकु सुठे पढ़ियल लिखियल छोकिरे सां मङणो थी वियो आहे। कुझु ॾींहंनि खां पोइ मुंहिंजी शादी आहे ऐं वरी कॾहिं मूंसां मिलण जी कोशिश बि न कजांइ। अॼु बि मूंखे हू बेवफ़ा महबूब यादि आहे, न विसरियो आहे ऐं शायदि हिन ज़िंदगी में बि न विसरी सघंदो। अॼु बि जॾहिं सुबुह थींदो आहे, हर रोज़ु आऊं उन्हनि जायुनि ते वञी पंहिंजा पुराणा प्यार यादि करे, अखियुनि जा बंद आला करे, शाम वरी हुन जी यादुनि खे सहेड़े अची घर ज़िंदा लाश थी किरी पवंदो आहियां ऐं राति जो चंड में हुनखे ॻोल्हींदे सुम्हंदो आहियां ऐं हुनखे खोड़ सारियूं दुआऊं ॾींदो आहियां, मुंहिंजा बेवफ़ा पीरी तुंहिंजे अङण खां ॾुख हमेशह दूर हुजनि, मोहब्बत जा मेला मतल हुजनि, ख़ुशियुनि जा खरार लॻल हुजनि, जिते बि हुजी ख़ुशि हुजी आबाद हुजी। मूंखे हर वक़्तु कंहिं शाइर जी हीअ शाइरी लबनि ते आहे, तो निभाई कान यारी सोचजां, तो निभाई कान यारी सोचजां, मुंहिंजो आहीं मयारी सोचजां, काल्ह तोसां हुई मिठा दिलड़ी लॻी।
लुटे दिल जी बहारी सोच जा मौत तोड़े ज़िंदगीअ में हर घड़ी आ सफ़र तो साण जारी सोच जा तो निभाई कान यारी सोच रोज़ तोखे याद करे मूंखे